जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। डॉली के रेसिपी म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं बनाहूँ लाली चेच। एला कथे लाली चेच भाजी। ये देखो, इस प्रकार से दिखथे। एला मैं ह तोड़ लिए हूँ, मस्त नरम नरम रिहिस पत्ती ह, तो मैं एला फोके फोक ला तोड़ लिए हूँ। अउ ए भाजी ला बनाए बर मैं ले ले हूँ लहसुन अउ हरी मिर्ची अउ सूखा मिर्ची फोरन दे बर। अउ एकर ले लिए हूँ अदौरी बरी। ये थोड़ा बड़े साइज में, एकर से छोटे साइज में बनथे, ते ननकी बरी कथे। त अदौरी बरी के साथ में एहा बनाहूँ आज लाली चेच भाजी। चेच भाजी दो प्रकार के होथे संगवारी हो, एक सफेद चेच, एक लाल चेच। त आज मैं लाली चेच ला बनात हूँ। त एकर मैं ह बरी ला पहिली तेल डाल के तल लेत हूँ। अउ एला लाल के होत ले मस्त मैं तलहूँ अउ फिर निकाल लूहूँ एला तल के। ये देखो, मैं तल के निकाल लिए हूँ। अब इही में मैं ह फोरन डाल दूहूँ। त मैं ह लहसुन ला डाल देत हूँ एकर। ये देखो, जतना ज़्यादा मात्रा में लहसुन डालहूँ ना, भाजी में अच्छा लगथे। लहसुन अउ मिर्ची के फोरन ह बहुत ही अच्छा लगथे। हमन छत्तीसगढ़िया मन ह हर भाजी में लहसुन अउ मिर्ची के फोरन जरूर देथन। अब एकर मैं हरी मिर्ची अउ सूखा मिर्ची ला डाल दी हूँ। एला मस्त थोड़ा भून लूहूँ। अउ लाली चेच में ना प्याज के फोरन देबे ना, तो बहुत अच्छा लगथे। प्याज ला लंबा लंबा काट लेबे मस्त। जतना ज़्यादा प्याज आप मन एमे डालहू, ओतना ही ज़्यादा ये भाजी के स्वाद ला बढ़ा देथे। त पर मैं ह नी डाल पाहूँ संगवारी हो, त आप मन ह जरूर से जरूर डालहू। त देखो, मैं ह मस्त एला भून लेथों। ये देखो, अब एमे भाजी ल धो के रख लिए रहूँ, त एदे डाल दे हूँ भाजी ला अउ ढक देथों। एदे भाजी 5 मिनट बाद गल के हमर भुंजा गे हे, त एकर मैं ह टमाटर ला डाल देथों। अउ टमाटर डाले के बाद मैं एमे स्वाद अनुसार नमक डाल दूहूँ। अउ नमक डाले के बाद मैं ह एमे डाल देथों थोड़ा सा हल्दी। हल्दी एकदम ऑप्शनल हरे, आप मन चाहू त डाल सकथो, नी चाहू त स्किप भी कर सकथो। अउ एकर मैं डाल देथों अदौरी बरी ला। बरी के संगे में बहुत ही अच्छा लगथे चेच भाजी ह। हर कोई ला ए भाजी बहुत पसंद आथे। छत्तीसगढ़ में ए ह आसानी से मिल जाथे। ए भाजी बाहर साइड मिलथे कि नहीं, ये तो मोला नहीं पता, पर हमर छत्तीसगढ़ में बहुत आसानी से मिल जाथे अउ हर कोई ला बहुत पसंद आथे। बहुत ही स्वादिष्ट लगथे खाए में भी मस्त। अउ पत्तेदार हरे सब्जी ला तो जरूर खाना चाहिए, भाजी ला। एमे ये सब भाजी में, पत्तेदार भाजी में तो बहुत ही गुण रहिथे। ये देखो, भुंजा गे हमर भाजी ह मस्त। एला ढक ढक के भून लेबो बढ़िया से, अलग अलग। ये देखो, मस्त खिले खिले बन के तैयार होथे। आप मन भाजी ला तुरंते ढोक के बनाहू ना, त एहा थोड़ा चिपचिपा टाइप हो जाथे संगवारी हो, इसलिए मैं ह एला थोड़ा से धोए रहूँ, ओकर बाद ना एला ना पानी ल झटाए बर टुकनी में रख दे रहूँ, चन्नी वन्नी में। पानी झरथे तब अच्छा से बन जाथे भाजी, खिले खिले मस्त, लिरबुट भी नहीं होय। ये देखो, मस्त हमर भुंजा गे भाजी ह। तो संगवारी हो, आप मन ला मोर रेसिपी कइसे लगथे, कमेंट करके बताओ, नहीं बताए करो ना भाई, तभी तो मोला पता चलही मोर रेसिपी आप मन ला पसंद आथे भी कि नहीं आए तेला। तो संगवारी हो, आप मन मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर से जरूर कर दिया करो। अपन फ्रेंड अउ फैमिली में एला शेयर जरूर कर दिया करो संगवारी हो। तो एकर बन के तैयार हो गे हमर भाजी ह। ये देखो मस्त। चलो अब एल खाबो। तो हमन मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।